सुल्तान सलाहुद्दीन अय्यूबी, किस्त नंबर 15। जनवरी 1181 ईस्वी को सुल्तान सलाहुद्दीन अय्यूबी काहिरा पहुंच चुके थे। 3 बरस की गैर हाजिरी और भाई तुरान शाह की वफात के बाद मिस्र में इंतजामी तब्दीलियां लाजमी थीं। इसी तरह यमन में तुरान शाह के नायबीन के दरमियान इख्तिलाफात जंग तक पहुंच चुके थे। उनमें सुलह कराने के लिए सुल्तान ने अपना नुमाइंदा काहिरा से रवाना किया। शाम में सुल्तान सलाहुद्दीन अय्यूबी की गैर हाजिरी में फर्रुख शाह को हाकिम बनाया गया था। इस दौरान करक के हाकिम रेजिनाल्ड ने हिजाज मुक़द्दस पे हमले का नापाक मंसूबा तरतीब दिया। इस काम के लिए उसने नसरानियों में नए सिरे से मुहिम मुनज़्ज़म की। उसका मकसद खुफिया तरीके से भेस बदल कर लश्कर को मुख्तलिफ हिस्सों में हिजाज मुक़द्दस पहुँचाना और उस पर कब्ज़ा करने का नापाक इरादा था। खुशकिस्मती से फर्रुख को इस खौफनाक मंसूबे की इत्तला मिल गई और उसने फौरी तौर पे रेजिनाल्ड के इलाके में घुसकर ताबड़तोड़ हमले शुरू कर दिए। फर्रुख शाह करक की सरहद पे भारी लश्कर के साथ पड़ाव डालकर बैठ गया। पहले पहल रेजिनाल्ड का ख्याल था कि फर्रुख शाह उकता कर चला जाएगा, मगर फिर उसे अंदाज़ा हुआ कि फर्रुख शाह किसी भी तरह से टलने वाला नहीं। सो रेजिनाल्ड अपने मुकरू अज़ाइम दिल में लिए वापस अपनी सल्तनत चला गया। रेजिनाल्ड की ये हरकत अमन मुआहदे की भी वाज़ेह खिलाफवर्जी थी। अप्रैल 1183 ईस्वी को वो दिन आन पहुंचा जब सुल्तान सलाहुद्दीन अय्यूबी ने काहिरा से हमेशा के लिए दमिश्क का रुख किया। अहले काहिरा अपने अजीम सुल्तान से दूरी पर रो पड़े थे। शौरा ने उनकी जुदाई में दर्दमंदाना अशार कहे। वो अपने महबूब कायद से जुदा होना नहीं चाहते थे, मगर सुल्तान सलाहुद्दीन अय्यूबी की ज़िंदगी का मकसद आम बादशाहों की तरह इक़्तिदार से लुत्फ़ लेने के बजाय जिहाद फ़ी सबीलिल्लाह और क़ुद्स की बाज़ियाबी थी। ख़ुद सुल्तान सलाहुद्दीन अय्यूबी मिस्र में बहुत खुश थे, मगर आला मकसद के लिए ये क़ुर्बानी ज़रूरी थी। मिस्र से रवानगी के बाद वो 11 बरस हयात रहे, मगर बैतुल मक़दस की बाज़ियाबी की जंग ने उन्हें फिर यहाँ पलटने की मोहलत ही न दी। सुल्तान सलाहुद्दीन अय्यूबी की शाम रवानगी से कबल फर्रुख शाह ने तेज़ रफ्तार जंगी कार्रवाइयाँ करते हुए दबोरिया नामी सलीबी बस्ती पे हमला किया। उसके फौरी बाद जेस जल्दक के इलाके को अपने मातहत किया। यहाँ से 1000 नसरानी 20,000 मवेशी कब्ज़े में लिए और फिर सुल्तान सलाहुद्दीन अय्यूबी का इस्तकबाल करने शामी सरहद की तरफ रवाना हो गया। सुल्तान सलाहुद्दीन अय्यूबी ने दौरान सफ़र रेजिनाल्ड के करक के इलाके का 10 रोज़ तक मुहासरा भी किया, ताकि रेजिनाल्ड को बताया जा सके कि सुल्तान तुम्हारे करतूत भूला नहीं, बहुत जल्द तुमसे भरपूर इंतकाम लिया जाएगा। दमिश्क पहुंचने के बाद सुल्तान ने तिब्रिया में सलीबियों को ललकारा, मगर सलीबी लश्कर सुल्तान का सामना करने की जुर्रत ना कर सका। अलबत्ता हसन कोकब के मुकाम पे सलीबी और मुस्लिम लश्कर में टकराव हुआ, जिसमें दोनों तरफ का नुकसान हुआ, मगर फतह सलाहुद्दीन अय्यूबी के लश्कर ही को हुई। बैरूत के साहिलों पे सुल्तान के मिस्री बेड़े और दमिश्क की ज़मीनी अफवाज ने मुश्तरका हमला किया। गो के बैरूत को फतह ना किया जा सका, मगर इन सब कार्रवाइयों का मकसद सलीबियों में खौफ बिठाना था कि सुल्तान तुम्हारे ऊपर मौत बनकर बरसता रहेगा। इसी तरह एक बड़ी खुशखबरी मुसलमानों को तब मिली जब बहरे कलज़म में तूफ़ान की जद में आकर 2500 सलीबियों पर मुश्तमिल जंगी जहाज़ डूब गया। जो समंदर में डूबने से किसी तरह बच गए, वो 1600 सलीबी मुसलमानों की सरहदी अफवाज के हाथों गिरफ्तार हो गए। इस दौरान सुल्तान सलाहुद्दीन अय्यूबी को एक गमनाक खबर अपने भतीजे और दमिश्क में नायब हाकिम फर्रुख शाह के इंतकाल की मिली। सुल्तान इन दिनों जंगी ख़ानदान के साथ दाखिली इख्तिलाफात निपटाने और कुछ जंगों में मसरूफ़ थे, जिसमें नाम निहाद मुस्लिम क़यादत ने फ़रंगियों से सुल्तान सलाहुद्दीन अय्यूबी के ख़िलाफ़ मदद हासिल कर ली थी। फर्रुख शाह ने शाम के मुहासबे सलाहुद्दीन अय्यूबी की शानदार फतूहात में अहम तरीन किरदार अदा किया। उसका दूसरा भाई तकीउद्दीन उमर भी उसी की तरह बहादुर जर्नैल था।
سلطان نے فرخ شاہ کے بعد شمس الدین ابن مقدم کو نائب حاکم تعینات کر دیا۔ اس عرصے میں سلطان صلاح الدین ایوبی سنجار، الجزیرہ اور موصل کے محاذوں پہ مسلم حکمرانوں کے ساتھ داخلی محاذ پہ مصروف عمل تھے۔ سلطان کی مسلم حکمرانوں کے ساتھ مختلف معاملات میں جنگوں میں پھنسے رہنے کو بدبخت ریجینالڈ نے غنیمت جان کر دوبارہ حجاز مقدس پہ حملے کی ناپاک منصوبہ بندی شروع کر دی۔ فرخ شاہ کے انتقال کے سبب وہ مطمئن تھا کہ شام میں اس کی چالوں پہ نظر رکھنے والا دنیا میں نہیں رہا، اور سلطان صلاح الدین ایوبی زنگی خاندان سے جنگوں میں مصروف ہے۔ سلطان نہ چاہتے ہوئے بھی زنگی خاندان کے ساتھ نہایت مجبوری میں جنگ پہ آمادہ ہوئے تھے، کیونکہ کئی برس کے ان کے صبر کا ہمیشہ جارحانہ جواب دیا گیا۔ ریجینالڈ نے مواب کے جنگلات کی بے دریغ کٹائی شروع کر کے طاقتور بحری بیڑے کی تیاری شروع کر دی۔ کرک کی جہاز سازی کی فیکٹریاں دن رات جنگی بحری جہاز تیار کر رہی تھیں۔ بحری جہاز کے تختوں کو راتوں رات ایلیا پہنچایا گیا، جہاں ٹکڑوں کو جوڑ کر انہیں جہازوں کی شکل دی گئی اور پھر انہیں بحرۂ احمر میں اتار دیا گیا۔ ایلیا کے ساحل پہ ایک قلعہ سلطان صلاح الدین ایوبی نے صلیبیوں سے چھینا تھا۔ ریجینالڈ کے فوج کے ایک حصے نے اسی قلعے کا محاصرہ کر کے آمد و رفت اور خوراک کے سارے رستے بند کر دیے۔ ریجینالڈ کی فوج کے دوسرے حصے نے ایزاب کی بندرگاہ پہ حملہ کیا۔ ایزاب بحرۂ احمر کے افریقی ساحل نوبا پہ مکہ مکرمہ کے بالمقابل واقع ہے۔ یہاں ریجینالڈ کے بدمست صلیبیوں نے بے انتہا لوٹ مار، تشدد اور قتل و غارت گری کا بازار گرم کیے رکھا۔ نوبا کی یہ بندرگاہ صلیبی حملوں سے ہمیشہ محفوظ تھی، جبھی یہاں کے مسلمان اپنی حفاظت سے غافل تھے۔ ریجینالڈ نے نہ صرف لوٹ مار کی بلکہ بندرگاہ پہ کھڑے سارے جہاز بھی لوٹ کر اپنے بیڑے میں شامل کر لیے۔ ایلیا کے محاصرے اور نوبا کی بندرگاہ پہ حملے کے بعد ریجینالڈ کی پشت محفوظ ہو چکی تھی۔ وہ بے فکر ہو کر اپنے ناپاک ارادے کی تکمیل کے لیے حجاز مقدس کی طرف بڑھنے لگا۔ 1183 عیسوی میں ریجینالڈ نے ناپاک مہم شروع کی۔ وہ حجاز مقدس کے بعد یمن پہ بھی قبضے کا ارادہ رکھتا تھا۔ دوسری طرف سلطان صلاح الدین ایوبی سنجار کی فتح کے بعد ہران میں مقیم تھے۔ ریجینالڈ ان سے سینکڑوں میل کے فاصلے پہ تھا۔ وہ صلیبی جانتے تھے کہ سلطان کتنی بھی تیز رفتاری سے سفر کریں ان تک نہیں پہنچ سکتے۔ اس دوران مصر میں سلطان صلاح الدین کے نائب اور چھوٹے بھائی الملک العادل نے حیرت انگیز مستعدی کا مظاہرہ کرتے ہوئے ایلا کے محاصرے کی خبر سنتے ہی مصر کے امیر البحر حسام کولو کی سربراہی میں تیز رفتار بحری بیڑا ریجینالڈ کے تعاقب میں روانہ کر دیا۔ حسان الدین سلطان صلاح الدین ایوبی کی فوج کا مایہ ناز بحری قائد تھا۔ حسام الدین نے فوج کو 2 حصوں میں تقسیم کر کے پہلے حصے کو ایلا کے محاصرے کے لیے صلیبی فوج پہ حملے کے لیے روانہ کر دیا۔ علامہ ابن اسیر لکھتے ہیں، حسام الدین کے سپاہی عقاب کی مانند ریجینالڈ کے صلیبیوں پہ جھپٹے۔ صلیبی اس حملے کے لیے تیار ہی نہ تھے۔ حسام الدین کے جانبازوں نے سرت کے ساتھ نہ صرف ایلا کا محاصرہ ختم کرایا بلکہ کئی صلیبی ہلاک و گرفتار ہوئے۔ دوسری جانب حسام الدین اپنے دستے کی سربراہی کرتا ہوا نوبا پہنچا تو تب تک ریجینالڈ لوٹ مار کر کے جا چکا تھا۔ ریجینالڈ پورے منصوبے کی تیاری کر کے نکلا تھا۔ حج قریب تھا۔ عالم اسلام سے قافلے حجاز مقدس کی جانب رواں دواں تھے۔ ایسے میں ریجینالڈ نہ صرف بہت قتل و غارت گری کرتا بلکہ مسلمانوں کے مقامات مقدسہ کی بے حرمتی کی اس کی ناپاک تیاری بھی پوری تھی۔ حسام الدین نے اپنے ملح سپاہیوں کو پکارا کہ اے جانبازوں، آج ایک صلیبی کتا تمہارے پیغمبر کی ناموس پہ حملہ کرنے جا رہا ہے۔ وہ حجاج کو قتل اور ہمارے مقدس مقامات کی توہین کرنا چاہتا ہے۔ میرے شیروں، پوری جان لگا دو اس سے پہلے کہ وہ بدبخت حجاز پہنچے۔ ہم نے اسے رستے میں ہی روک کر اپنے انتقام کی آگ میں بھسم کر دینا ہے۔ اس تقریر نے مسلمان مجاہدین میں نیا جذبہ بھر دیا اور دن رات نہایت تیز رفتار بحری سفر کرتے ہوئے بالآخر حسام الدین کے مجاہدین نے حجاز
मुक़द्दस की साहिली पट्टी यानी कि हुरा के मुकाम पे सलीबी बहरी बेड़े को पा लिया। मुजाहिदीन इस्लाम की आंखों में खून उतरा हुआ था। उनकी तलवारें अल्लाह अकबर की सदाओं के साथ बेनियाम थीं। बहरे अहमर के साहिल पे अजब मंजर था। सुल्तान सलाहुद्दीन का जाबाज हस्सामुद्दीन अपने मुजाहिदीन के साथ रेजिनाल्ड के बहरी बेड़े को घेर चुका था। खुद रेजिनाल्ड हक्का बक्का था कि हस्सामुद्दीन आखिर कैसे इतनी तेज़ी से यहाँ तक पहुँचा। तकबीर की सदाओं ने बहरे अहमर की पुरसुकून मौजों में तलातुम बर्पा कर दिया। मुसलमान भूखे शेरों की तरह रेजिनाल्ड के सलीबियों पे टूट पड़े। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की हुर्मत से बढ़कर वैसे भी कुछ ना था। रेजिनाल्ड के सिपाही शिकस्त खोर्दा होकर साहिल की तरफ पलटने लगे। मुतअद्दिद हस्सामुद्दीन के हाथों कत्ल हुए। रेजिनाल्ड फरार हो गया। उसके सिपाही सहराओं में उतरे तो हस्सामुद्दीन ने 5 रोज़ तक मकामी बद्दू मुसलमानों के ताउन से उनका पीछा किया और कई को मौत का मज़ा चखाया। 170 सलीबी गिरफ्तार हुए। सुल्तान सलाहुद्दीन अयूबी ने हस्सामुद्दीन और उनके जांबाजों को भरपूर सराहा। गिरफ्तार शुदगान की अक्सरियत को काहिरा जबकि चंद को इबरत के लिए मिना के मैदान में हुज्जाज के सामने कत्ल किया गया। इस दौरान हस्सामुद्दीन ने रेजिनाल्ड के लश्कर को शिकस्त तो सुल्तान शाम का अहम तरीन शहर हलब फतह कर चुके थे। गो इस फतह की कीमत उन्हें अपने निहायत अजीज़ छोटे भाई ताजुल मलूक की शहादत की सूरत में चुकानी पड़ी, जो इस दौरान ज़ख्मी हुए और फिर जान हार गए। सुल्तान ताजुल मलूक के गम में बहुत रोए। इन बड़ी बड़ी कुर्बानियों के सबब हलब बिलाखिर सुल्तान नूरुद्दीन जंगी के असल वारिस सुल्तान सलाहुद्दीन अयूबी को वापस मिल गया। शहर में हाकिम समेत सबको अमान दी गई और अब सुल्तान का अगला हदफ बदबख्त रेजिनाल्ड था, जिसने हिजाज़ मुक़द्दस पे हमले की नापाक जसारत की थी।